त संगवारी हो, देख सकत हा, हमर गाड़ी लोड होथे चांपा के लिए, अउ मैग्नीज गिट्टी ए, चांपा के लिए गाड़ी लोड होगे। अब देख सकत हे एती लोडिंग वोडिंग पार्किंग के नज़ारा। त आगे बतात हन आप मन ला। त संगवारी हो, देख सकत ह, डीजल फुल टंकी करवात हन। का हे, बार बार ले से अच्छा हे फुल टंकी हो जाही, टेंशन दूर हे। तो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी हन हमन पार्वतीपुरम से 30-40 किलोमीटर पहिली। एती देख सकत ह, एती जही विजयनगरम अउ एती जही पार्वतीपुरम। त रोड तो मस्त हे, डबल रोड हे। काबर फोर लाइन ला हमन सिरकागुड़ा वाला रोड ला छोड़ देन, काबर कि ओमन चढ़ाऊ उतारू बनेच रिहिसे, गाड़ी भी नहीं भागत रिहिसे अउ रोड भी अच्छा नहीं लगिस। रोड ह ठीक हे, लेकिन चढ़ाई ज़्यादा हे त मज़ा नहीं आइस ओ रोड म। तेकरे लिए वो रोड म अभी नहीं गेन, ए वाला रायगढ़ वाला रोड म जाबो करके एमा आए हन। त आगे बतात हन आप मन ला। अभी तो पार्वतीपुरम जाबो, फिर रायगढ़, रायगढ़ से भवानीपट्टनम। त वीडियो म बने रहा, अच्छा अच्छा नज़ारा अभी दिखाबो। काबर कि सुबह सुबह आए हैं मेरा, अब दिन म अच्छा अच्छा नज़ारा आप मन ला दिखाबो करके सुबह सुबह 4-5 बजे आए हन, सो गे रहे नहीं मेरा। अभी बजत हे 8-9 बजत हे, त आगे बतात हन। संगवारी हो, हमन पहुँच गेन रामभद्रपुरम। ए सिटी बढ़िया हे, देख सकत हा, नज़ारा मस्त हे। आगे बतात हन सिटी ले यहाँ के आप मन ला। ए रोड ठीक हे, प्लेन हे, वो रोड म थोड़ा चढ़ाई ज़्यादा रहिसे, ओकरे नाम से मज़ा नहीं आत रहिसे रोड म। तो अभी तक ठीक हे, अच्छा लागत हे। आगे बतात हन आप मन ला, देख सकत हा पोस्टर लगे हे, रायपुर 499 किलोमीटर बतात हे। तो हमन रामभद्रपुरम ला पार करे सकेन, अच्छा सिटी हे, देखे हा आप मन ला बताए हन। ए रोड ला देख सकत हे दे, काय बरसात म आएन त बहुत गड्ढा गड्ढा मन ला भर दे हे, बाकी चले के लायक ठीक हे रोड हा, कोई दिक्कत नहीं हे। आगे बतात हन आप मन ला, एकर बाद मिलही हमन ला पार्वतीपुरम। गाड़ी अच्छा चलथे रोड म, आगे बतात हन आप मन ला। तो संगवारी हो, आप मन ला बताए हन कि ये रोड म गड्ढा वड्ढा बहुत ज़्यादा रहिसे बरसात म करके। अभी देख सकत हा पूरा काम चलत हे रोड के। अभी ओती ला गाड़ी आथे, तेती ला हमन ला रोके हे। नहीं, रुके हन, ओमा कोई दिक्कत नहीं है, लेकिन काय 10-5 मिनट के रुके में कोई दिक्कत नहीं है। रोड अच्छा रथे त चलाए में भी अच्छा लगथे। तो रोड के काम चलत हे त बहुत अच्छा लगिस देख के। आगे बतात हन आप मन ला। अब दो चार ठे गाड़ी अउ बचिस, तहाँ फिर एती ला हमन ला छोड़ही, देख सकत हा। संगवारी हो, देख सकत हा, हमन पार्वतीपुरम के मेन टाउन म हन, सिटी म, बीच म पूरा फुल भीड़ भाड़ चलत हे। ए मेर ला राइट मारबो हमन। अब आगे रास्ता रात म हो चाहे दिन म, आगे एमा सीधा नहीं जान दे, एमा राइट मुड़े म लाग। तो देख सकत हा, फुल भीड़ भाड़ हे। संगवारी हो, हमन बाईपास म बताएन आप मन ला, मेन सिटी से एती राइट मार के बाईपास म आए। ये देख सकत हे ओवर ब्रिज ला, ओवर ब्रिज के बीच से जाके हमन ला फिर लेफ्ट मार के आगे जाके फिर राइट मारे ला। अउ माहौल तो काबर ये बाईपास पहिली रहिसे बाईपास, अभी तो आदमी मन सब बस बस के अउ भीड़ भाड़ होके बाईपास में पूरा। ये देख सकत हे आगे से हमन ला लेफ्ट मारना है। तो गाड़ी मन मुड़त हे, देख सकत हो, टेलर गाड़ी एक ठो। एमे ला लेफ्ट मारना है हमन। अब सीधा कहाँ जाथे, मोला तो पता नहीं है। काबर के एक दो बार आए हैं हम, एक दो बार आ गए हम बरसात के समय में, गाड़ी नया ला लेन त एक दो बार आए रहेन। पार्वतीपुरम ला पार वार करे हन हमन। अब पार्वतीपुरम ला पार करके टायर वायर ला भी थोड़ा देख लेथन, गाड़ी ठंडा कर लेथन। काय घुचुर पुचुर सिटी में चलिहा त गाड़ी वो गरम होथे। रनिंग लंबा रथे त फिर टापो टाप चलत रथे त फर्क नहीं पड़े, लेकिन घुचुर पुचुर में गाड़ी वो गरम हो जाथे, ब्रेक मरई में डिस्क विस्क में गरम हो जाथे। त 5-10 मिनट मेर आराम कर लेथन, फिर निकलबो। त मेर ऐसे लगत हे मंदिर हे, देख सकत हे मस्त, एक नंबर। तो देखेन जगह ठीक है, माहौल है मेर करके। तो संगवारी हो, लगभग 20 से 25 मिनट हो गए हमन ला आराम करत हे मेरा। तो आगे निकलत हन, आप मन ला बतात हन, एती रायगढ़ा अभी होही एमन ला लगभग 45 से 50 किलोमीटर। तो बतात हन रायगढ़ा ती के नज़ारा आप मन ला, वीडियो में बने रहा। हमन आ गेन रायगढ़ा से 15, 20-25 होही एमन ला रायगढ़ा हा। तो ये हरे हा बॉर्डर, देख सकत है उड़ीसा एती ला, रायगढ़ ती उड़ीसा आ जाही, उड़ीसा बॉर्डर है हा। एमेर गाड़ी वाड़ी मन सब रुकथे। और देखा था पूरा सामने ला पहाड़ के पूरा नजारा है, रायगढ़ तरफ पूरा पहाड़ी एरिया है पूरा। अब सब्जी वब्जी देखा था, नमून लेबो करके सब्जी ते मेर दिखत नहीं, आज नहीं खुले कहूँ लागत है। आगे बतात हन आप मन ला। तो संगवारी हो, आप मन ला बताए हन, देखे रायगढ़ के पहली बॉर्डर में रुके हन हमन। और सामान तो फुल ले ले हन, देख सकत है तेला लाड़ू ह, मजा आ गे। देख सकत है लाड़ू ला, एला हमन चार ठा लाड़ू, चार ठा देला ले रहेन, दबा के पेले हन हेमलाल मैं। एदे हल्दी पाउडर, बड़ी, सर्फ, शैम्पू, एदे हेमलाल बर साबुन, एदे हेमलाल बर ब्रश, एदे जीरा, पोंगी, एदे ला हेमलाल के पसंद है, एदे आलू है, एदे टमाटर, मिर्चा, फुल मजा आ गया, सामान अच्छा मिलिस हे। बढ़िया है, त आगे बतात हन आप मन ला रायगढ़ के नजारा। ओ मोड़ ला मुड़े हन, अब कहे हन लीलैंड शोरूम एको ठा मिलही त लैपटॉप चघवाबो करके, देख सकत हा एदे लीलैंड शोरूम मिल गे। जात हम एंट्री वेंट्री करवाए, आज संडे त पता नहीं होही कि नहीं होही त, लेकिन जाके पूछ के देखत हन का है कैसे है तेला, त बतात हन आप। तो संगवारी हो, पूछे गे रहेन त आज संडे काम नहीं होय, कल होही कहत हे। तब एती तो लंका म सोन के भूती वाला काम हे, एती कोन जनी कहाँ मेर शोरूम मिलत हे, त एकरे लिए यहीं रुकत हन हमन, रात में रुकबो, कल काम वाम करवाबो, तहाँ जाबो, काबर गाड़ी खींचते नहीं है। विजयनगरम से धीरे धीरे करके आत हन, त कल काम वाम होही त बतात हन आप मन ला। अब सोचत हन अब एदे गाड़ी काम वाम नहीं होते, जात हन हमन नहाए बर, नहा के देखबो मार्केट वार्केट एती अगर आसपास में होही, चिकन विकन बनाबो आज। तो देखत हन अगर प्रोग्राम रही चिकन विकन के, त आज बतात हन आप मन ला वीडियो चिकन विकन के, नहीं होही त फिर कल मिलथन, गाड़ी वाड़ी काम होही त फिर ब्लॉग। तो संगवारी हो, नहा वहा के आए हन, सोएच रूम में रुके हन हमन, नहा वहा के आए हन। त हेमलाल के चप्पलो टूट गे हे, जा चप्पल उप्पल उही तेल ले आबे, चिकन विकन ले आबे करके भेजे रहे हन हेमलाल ला। त गे रहिस हे, चप्पल तो नहीं पाइस, चिकन मिल गे। अब देख सकत ह चिकन बनाए हन हमन। अउ काय दिन भर के गाड़ी वाड़ी चलाए रहेन त वीडियो वीडियो नहीं डालन, खाए के टाइम में डालत हन। देख सकत ह हेमलाल के हे, तिये मोर हे, मस्त बनाए हे हेमलाल आज चिकन ला बनाए हे मस्त। एती स्टार्ट करत हन, खाए के चालू करत हन। मस्त बनाए हे, काबर तरुआ निकाले रहिस हे हेमलाल, त चीखे हन। फिर स्टार्ट करत, मस्त बने। तो का कल अब गाड़ी के काम वाम करवाबो, त आगे के सफर ला बताबो आप मन ला। तब तक के लिए जय जोहार। तो संगवारी हो, देख सकत ह हेमलाल ह खाना वाना बनाए के चालू कर डारे हे। मैं अभी जस्ट उठे हवं, त देखे त हेमलाल चालू कर डारे हे खाना बनाए के। देख सकत ह मेन रोड एती शोरूम हे दे, अभी शोरूम नहीं खुले, वही लैपटॉप वाला ऑफिस वाला मन, त फिर बतात हन आप मन ला। हेमलाल मुस्कुरात हे बेचारा ह। तो संगवारी हो, देख सकत ह ऑफिस खुलिस हे, तहाँ जाके एंट्री वेंट्री करवाए हन। ते दे लैपटॉप वाला आइस हे, लैपटॉप लगाइस हे, तो चल ट्रेनिंग में चल बोलिस हे, 5-10 किलोमीटर घूम के आथन, का बीमारी तो पता चलही बोलिस, तो जात हन दे एती चेक वेक करे, तो आगे बतात हन आप मन ला। तो संगवारी हो, रनिंग वनिंग मार के आए हन। देख सकत ह लैपटॉप वाला भैया चेक करत हे, देख सकत ह शोरूम में है। तो आगे बतात हन आप मन ला का बीमारी कैसे अउ चेक करत हे लैपटॉप में डिटेल से का है, रनिंग मार के आए हन ना, तब पता चलही। तो संगवारी हो, गाड़ी तो लैपटॉप चढ़ाइस हे, गाड़ी थोड़ा बहुत पिकअप बनात हे, अब कौन लागत हे, बाकी आगे जाबो त पता चलही। काबर कि अब ये लैपटॉप वाला मिस्त्री मुनीगुड़ा तक जहाँ कहथे, तो मुनीगुड़ा हमन नहीं जान। काबर नहीं जान? भवन वाला पुलिया टूटे हे, ओही म कौशल जगत मन आत रहिस हे, त मन फंस गए हे। ओकरे से हमन ला पता चलिस हे। फिर घूम के ओमन भवानीपट्टनम हो कैसे आत हे, त ओमन जाबो त हमन ला धुरिहा पर जाही। त हमन जाबो ये विषमकटक से, फिर आए हन आगे बलांगीर वाला रास्ता, उहिच म जाबो, जेमा आए हन तीच म। लेकिन बलांगीर से 30-40 किलोमीटर पहली हमन लेफ्ट मार लेबो पटनागढ़ के लिए। पटनागढ़ से फिर पदमपुर, पदमपुर से बसना, बसना से बिलईगढ़, बिलईगढ़ से अपन ग्राम निवास आनंद पारा जमगहा। आगे बतात हन आप मन ला। तो संगवारी हो, देख सकत हो, हमर गाड़ी में फिर से एदे कनेक्शन लग गए हे। ओती लैपटॉप चलात हे भैया, का बा मुनिगुड़ा तक जात हे ओहा संग में, तो चल कुछ ना कुछ अउ फाल्ट आ जाही तो बताहा करके लैपटॉप लगाए लगाए जात हे। ये हमन के लिए वो अच्छा बात है, देख सकत हो पूरा कनेक्शन गए हे दे। आगे बतात हन आप मन ला, कार के हमन तो विषमकटक तक जाबो, विषमकटक से ओती आगे अपन साधन में जही भैया ह, आगे बतात हन आप मन ला। तो संगवारी हो देख सकत ह, भाई ह जात हे कहत रहा हमर लैपटॉप वाला भैया ह, का ए मेर बस स्टैंड हे ते विषमकटक के, ए मेर बस वस पा जाही मुनिगुड़ा के लिए। आगे से हमन राइट मारबो। तो मुनिगुड़ा 13 किलोमीटर बतात हे, देख सकत हो दे। तो चल दिस, हमन एती अब निकलत हन। तो आगे बतात हन आप मन ला। ए मेर ला आप मन ला गेन त बताए रहेन, देख सकत हो ए मेर ले दे। एमा ले अइसे होके 15-20 किलोमीटर होके फिर हमन बलांगीर निकलबो। ये रास्ता में फिर जात हन। अब ओ रूट ला काबर चेंज करत हन बताएन आप मन ला, पुलिया टूटे हे ओ रूट में करके। हमन के दो ठा गाड़ी हऊ ना, और पुलिया टूटे रहिस तेमा फंस गे रहिस, जानत नहीं रहिस सही से ना, और हमू नहीं जाने वाला रहेन। अच्छा होय कि पता चल गे। अब गाड़ी के का हाल बतावं आप मन ला, का आन त गाड़ी हा बढ़िया भागत कहूँ लागिस हे, प्लेन रोड भी होती था, बाड़ी गाड़ी फिर जस के तस हो गए। अपन गिधौरी एरिया के बोले तो फेमस मिस्त्री शिव भैया, ओला कॉल कर रहे हैं तो बताएं ऐसे ऐसे बात है भैया करके, लीलैंड गाड़ी है BS6 करके, तो बोलिस हे कि वो सब ठीक है, मान के चल यूरिया फिल्टर दुनियादारी सब ठीक है, एक बार चारों चक्का ल खोलवा के देख करके बोलिस हे। तब एती अभी कहाँ खोलवाबो, अब जात हन चांपा में खाली करके, चांपा में हो जाही तो ठीक है, नहीं तो कोयला वोयला लोड करबो हमन शारदा ला और रायपुर जाके ट्रांसपोर्ट नगर में काम करवाबो। तो आगे बतात हन आप मन ला। अब एती ला तो आप मन ला देखात डारे हन। अब एती ल सीधा अब हमन वीडियो ल चालू करबो पटनागढ़ के लिए, नया रोड के लिए मुड़बो ते मेर से, काबर बलांगीर से 20-30 किलोमीटर पहली एती लेफ्ट मारना है हमन ला। तो आगे बतात हन आप मन ला वीडियो ला। तो संगवारी हो देख सकत हे दे 12-13 के पाना, ए दे चाकू देखत रहे ब्रेक मन ला चपकत वा थोड़ी ही करके, तो ब्रेक मन तो ठीक है, नहीं चपकत है। ए माउंटेन गुटका ल देखत रहे, वो कटे वटे रथे माउंटेन गुटका ह, तो फिर गाड़ी हा नई पिकअप लेना खींचे नहीं, इंजन में चाल आथे। तो एती सब ठीक है, कोई दिक्कते नहीं है। अब लगथे मोला टायरेच मन ला खोलवा के देखे बर लगही, का फाल्ट है, कैसे एक आदमी भागत तेला। लगत है इतनी करवा दें का कहे, लेकिन लोड है, अब कई दिन हो गए, खाली भी करना जरूरी है। अब देख सकत है मेरे को लोकेशन बढ़िया छइहां जगह में रुके हैं हमन मस्त। ये हंतीच रास्ता है, अरे अतका कपसा जगह थे, कपास बोलथे, पोनी अतना जगह है ती कि झन पूछा। कई जगह है मेरे काय काय पेड़ जगह है दे। तो देख सकत मस्त जगह है। इती के डौकी मांगबो हेमलाल बा। का बा खाए? ये देख सकत है गंदा हो गए सफा। नहीं, अब खुसरबे गाड़ी घोड़ा म त गंदा तो होना है। का बा इती तोर बर डौकी मांगबो जानथस? एती मांगबो त पहुना पही आबो त मान गुन होही, बड़ बड़ दिन म आबो त। सुबह सुबह नाश्ता करथन, बड़ा समोसा का तो शरीर के लिए ठीक नो है जाने दऊ। त एती आबो त कम से कम चीला रोटी बना के दिही, इडली सिडली, डोसा, डोसा नहीं इडली, चल जाही, नहीं का? समझे करना यार, तैं समझस नहीं यार, हेमलाल इती मांगबो तोर बर, ठीक ना? पता लगाबो साहू हवय कि नहीं एती, त हाँ, वो बराती कोती। अउ काय कोठ चावल गाड़ी में बैठ के आ जाबो, तिल फेर दे कुछु जात रही ते हम बैठ के चल देबो, लेके जाबो बहुरिया ला, ठीक रही ना? त आगे बतात हन भाई हो। संगवारी हो, का बताऊं आप मन ला मैं, बीमारी तीर में है, शहर भर ढिंडोरा पीटत रहेन, गाड़ी बन गे हमन के, बढ़िया भागत है। जय होवय शिव भैया के, गिधौरी वाला के, तोर जय होवय मालिक, भगवान सदा ओकर भला करय। फिर फोन लगाएन, परेशान हो गेन, यूरिया फिल्टर ल फिर खोल के देखे हन, दुनियादारी करे हन, नई छोइस, यूरिया सादा है, मस्त फिल्टर है, ठीक है। फिर ये मेन टायर है ना सामने के, ओकर सेकंड वाला टायर के पीछे वाला डाईफार्म दे दे हे ओमा, तो डाईफार्म ल ढीला करके देख कहिस हे। अब दोनों डाईफार्म ल ढीला करे है ना, तब गाड़ी बढ़िया भागत है। तब वह फिर बात करें शिव भैया ल, कैसे में बनही है, त कके ना, त अभी गाड़ी है मोर 7 से 8 महीना होइस हे, रिप्लेसमेंट हो जाही करके बोलिस हे, नया गाड़ी है। त एक बार बात करके देखबे शोरूम में बोलिस हे, तो अच्छा लगिस, अब चलाए में भी अच्छा लगत हे। तो आगे अब सफर मन ला बतात हन आप मन ला खुशी खुशी, काबर कि गाड़ी भागत नहीं रहिस त मजा नहीं आत रहिस हे। ड्राइवर हा ड्राइवर के दर्द समझ सकत हे, काबर गाड़ी नहीं भागय त कैसे लगथे ओला ड्राइवर ला ही पता रथे। त आगे बतात हन आप मन ला, अबे पइत के खुशी खुशी वाला सफर रही, त आगे बतात हन आप मन ला। संगवारी हो, हमन आ गेन पटनागढ़ किंदरत बुलत। अभी देख सकत ह पटनागढ़ के स्वागत गेट, पूरा नज़ारा ठीक हे। एती ये लेफ्ट मारबो हमन, राइट ह बलांगीर हे, अउ लेफ्ट ह एदे पटनागढ़ हे। इच हरे पटनागढ़। संगवारी हो, आ गेन हमन पटनागढ़ के सिटी। त आगे देख सकत ह सिटी ला। अब अभी रात हे त का नज़ारा बताबो तुमन ला, दिन रात त भीड़ भाड़ माहौल ला बतातेन आप मन ला। तले देख सकत ह सिटी ह, सिटी कस लगथे, रात रहे चाहे दिन रहे। त आगे चौक से मुड़बो हमन राइट, 1 किलोमीटर आगे हवय अभी यो अपन चौक ह। त आगे बतात हन आप। त संगवारी हो, आ गेन हमन एदे पटनागढ़ के चौक। ओती डेरी साइड ह जही कंटाबांजी होके भवानीपट्टनम जतिस ओ रोड ह। अब एती हमन ला जेमनी साइड जाना हे, एमा एदे ये सीधा पदमपुर हे। अब पदमपुर में ले 40 किलोमीटर बतात हे, 40 किलोमीटर के बाद फिर आगे सीधा जाबो हमन बसना, बसना से घलो सीधा जाबो बिलाईगढ़। अउ वो सब चीज से पहले अभी 2 किलोमीटर आगे में हे हमर मित्र, मोर मित्र समझा, दोस्ती यारी गाड़ी लाइन के, अउ उम्र में तो बड़े मोर से, लेकिन गाड़ी लाइन में अच्छा खासा ओकर मोर जमथे, मनोज मनहर। अभी जस्ट ओकरे फोन आ रहिस हे, पहुँचने वाला हन करके बोले। हाँ, तो का बा कहू आ गए, वो बेचारा अभी नहीं आता था, अभी नहीं आता था। आगे 2 किलोमीटर पहली पंप हे करके बोलिस हे, उमेर रुके हे हमन, तीन गाड़ी हे। त भग्गू हे, अउ एक ठो और बेलटिकरी के ढाबा वाला, जायसवाल ढाबा के गाड़ी हे। अउ एदे दिख गे ओमन के लाइट हे, जैसे लगत हे इच गाड़ी मन हे। त देख सकत हे, इच गाड़ी मन हे, इच गाड़ी मन हे, देख सकत हे। बताएन आप मन ला पटनागढ़ के चौक से एती राइट मारे हन, आगे पदमपुर हे, ते देख सकत ह दोस्ती यारी मनोज, एती भग्गू हे, एक झन अउ भाई हे, ओकर नाम ला तो नहीं जानत हंव, त मुलाकात होइस हे त अच्छा लगिस हे। अब एमन एती विशाखापट्टनम जही, त एमन एती रवाना होही, हमन एती अभी घर जात हन कहत रहा, 2-3 बजे रात तक घर पहुंच जाबो। त आगे बतात हन आप मन ला एती बसना उसना अपन पदमपुर ला, बढ़िया हे ओती के लोकेशन, त वीडियो में बने रहा। आए दे, उहू मन ला बाय बाय कर देथन ऐसे ऐसे। त आगे बतात हन आप मन ला। संगवारी हो, आ गेन हमन, देख सकत हे एती आगे दे पदमपुर, पदमपुर ला एती लेफ्ट न राइट, राइट मुड़न, सीधा जाबो हमन बसना। पुलिस मन आगी तापत हे, का करही बेचारा मन, ड्यूटी तो देना पड़ही, जाड़ लागत हे ताले। देख सकत हा पदमपुर के सिटी हे। अब सीधा हमन ला 50-60 किलोमीटर हे बसना। तो बसना के बाद बिलाईगढ़। अभी छोटे से बेरिया ल परही आगे को। आगे बतात हन आप मन ला बसना, देखा बसना लिखा हे, सरईपाली, रायपुर, बिलासपुर। देख सकत ह लाइट वाइट मस्त लगे हे पदमपुर के रोड म, बसना वाला रोड म पूरा जगजगा हे मस्त। त आगे बतात हन आप मन ला। त संगवारी हो, बिलाईगढ़ के आ गेन हमन बस स्टैंड। ए मेर हरे बस स्टैंड, देख सकत ह। एती डेरी साइड वाला ये रोड हा जही पौनी गोविंदबंद होकर, अरे हमन सीधा निकलबो दुम्हानी के पहली बिलाईगढ़ मोड़ बोलथे ओला। आगे बतात हन आप मन ला। आज अपन गांव ला दिखाहा, घर ला दिखाहा, काबर कि अब रात में निकलबो, कल रात में घर से हमन घर में रुकहां। ये हरे देख सकत ह बिलाईगढ़ के बाजार चौक। ये मेर बाजार होथे बिलाईगढ़ के। देख सकत ह रे, नया चाय दुकान खुले हे। एला हमन चुरेला के नर्सरी बोलथन। देख सकत ह लालू भाई के गाड़ी खड़े हे। चुरेला के नर्सरी एला काबर बोलथन? नई रुकोइया आदमी हा घलो एमे रुक के फोटो खिंचाए बर मजबूर हो जाथे, काबर कि ये जगह वैसे हे। देख सकत ह दोनों तरफ पेड़ हे, मस्त हे जगह। एमे आदमी मन रुके के लिए मजबूर हो जाथे। आगे वो अपन गांव ला बतात हवं, सामने चुरेला हे। अब आ गेन चुरेला, ये देख सकत ह तिलक भाई के कपड़ा दुकान, देख सकत ह चुरेला हे। जमगहन मोर गांव आथे, लेकिन चुरेला के नाम से ज़्यादा जानथे। ये देख सकत ह, दे पान खाए आथे मेर मैं हा। तो का बा बोलत हा कि चुरेला के नाम से मोला ज़्यादा जाना जाथे करके। मेर दे शनि मंदिर हे, ए स्कूल हे, ए मिल हे, मेर पिसान पिसवाए बर आथन हमन। दे मोर मालिक के घर हे रे। कार बोलत हा, काबर कि आनंद पारा चुरेला अउ जमगहन के बीच म हे हमन के एक ठो पारा आनंद पारा, ये सतनाम मंदिर। त आनंद पारा के नाम से हमन लिखाथे जमगहन आनंद पारा। बाकी आदमी मन चुरेला के नाम से ज़्यादा जाना जाथे। देख सकत हा, पहुँच गे मैं आनंद पारा, देख सकत हा। वो मेर जय के चाय दुकान हे, वो मेर। ये हनुमान चौक हे दे, चौरा सौरा हे, शाम के टाइम बैठथन एमा हमन चौरा म। ये साहू किराना स्टोर हे, ये साहू होटल हे। एमेर अभी नया नया मोबाइल दुकान खुले हे, देख सकत हे दे, देवांशी मोबाइल रिपेयरिंग कंप्यूटर। ये ट्रैक्टर मन के आए के समय हो गे, 3-4 बजे ना उन पथरा वाला काम करथे, बिलटिकरी खदान से लेके आथे मन। बाकी एती ये मन के गांव हे धारासी तरफ, तो गांव लेके जा रथे। तो सुबह सुबह निकलथे, मतलब नदिया ओपार खाली करके ओती रेता लेके आना। बहुत सारा ट्रैक्टर हे, देख सकत ह। अब मोर घर वह मेर हे, वह मेर, वही मेर मैं गाड़ी ला वो हाता मेर बैक करत करत लेगिहां। अभी एती लेके ऐसे बैक करहूं, तो बतात हंव आप मन ला। तो संगवारी हो, देख सकत ह, एदे घर मेर आगे मैं ह, एदे घर इहें रथा मैं ह, बाकी देख सकत ह, खड़ा वड़ा करे के व्यवस्था ठीक हे। एदे, त एदे इहाँ रथा मैं, सुबह अउ अच्छा से बताहा। एदे देख सकत ह, भोले बाबा मोर मंदिर, किराया के रूम हे संगवारी हो, अब किराया में रथा मैं यहाँ। अब करीब 4 से 5 साल हो गए किराया में रहत यहाँ। तो सुबह मिलथन फिर। तो देख सकत ह भाई मन, हमन सुबह सुत के उठे हन, त एदे काम म लग गए हन। जैक के किट कट गे रिहिस हे, लंबा सफर जात हन विशाखापट्टनम तरफ, तो जैक भी रहना जरूरी हे। अब एक घं देखत हे, एला काय 90 टन वाला हे, थोड़ा दिक्कत देथे हे। एक घं किट विट आइल साइल लेके आइस हे हेमलाल ह। आइल वाइल लगा के देखत हन, काम नहीं करही त फिर 150 टन वाला लेबो। ए ठुनगुन ह देख सकत ह, दे दे कहत हे, दे माइक ले। ओती जा कोती, हेलो गाइस कर दे, बाय कर दे, से बाय कर दे, जाने का। त आज तो अभी नहीं जान, सुबह सुबह निकलबो चांपा के लिए। त चांपा वाला सफर ला बतात हन। अभी तो आज ब्लॉग डलही, अपन विशाखापट्टनम से घर तक के ब्लॉग आज डलही। त मिलथन कल चांपा वाला नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार। अब वीडियो में कुछ ऊंच नीच हो गए होही, कुछ गलती होए होही तो कमेंट में बताहा भाई हो, सुधारे के कोशिश करबो। तो दबा के शेयर करिहा, लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा चैनल अगर अच्छा लगही वीडियो तो। मिलथन कल एक नया ब्लॉग के साथ, चांपा वाला, घर से चांपा वाला के लिए।